मोर प्रियो और हमारे मने परमेश्वर के सेवकाई में निकल चुकी और सुबह से अभी तक हमारे मने दुई जगह सेवकाई गेर के आवत थी और अभी सुबह कर संगति हलक एक जगह और दूसरी बेला एक जगह संगति कर चुकली और तीसरा बार संगति करे जाती हमें शाम के समय में। तो मैं बहुत बहुत धन्यवाद दूँ कि परमेश्वर हमारे मन के बहुत अच्छा से इस्तेमाल करत है और तोहरे मन भी हमारे लागिन प्रार्थना करा। नहीं नहीं, अभी बाइक में ही और हमारे मन जात ही संगति सेवकाई करे प्रभु कर और बहुत ही अच्छा लागेल परमेश्वर कर संगति में रहे और परमेश्वर के सेवकाई में बहुत ही आनंद लागेल और आनंद ही आनंद है और बहुत ही अच्छा लागेल। बहुत अच्छा अच्छा गीत मन गावे ना, बहुत ही अच्छा लागेल मोर प्रियो। और एक गीत है और बाइक में आई और मैं फिर भी नहीं, मैं एक हाथ में चलाता हूँ। अरे कलेश में स्थित प्रार्थना में निरंतर लगे रहो। हरे आशा में आनंदित कलेश में स्थित प्रार्थना में निरंतर लगे रहो। मोर प्रियो, कोई भी मुसीबत हो या संकट हो है नहीं, लेकिन आज हमें आशा में आनंदित आई, प्रभु में आनंदित आई मोर प्रियो। और वीडियो का जरूर शेयर करा कि आज और मन भी देखा है और विश्वास बढ़े प्रभु में। और तोहरे मन हमारे लगे प्रार्थना करा कि हमें हर समय तक पर रहिल परमेश्वर के सेवकाई में और कोई समस्या ना हो, विशेष हमारे लगे प्रार्थना करा और हर समय हमें सेवकाई लगे तक और एक में गीत है, वो गीत के भी रौरे मन के सुनाए चाहूँगा। ऐसा गीत है मोर प्रियो, गिरले प्रभु कर गिरले प्रभु कर मगाती मागा जग होवे चिती छानत हरे आत्मा के, हरे आत्मा के कर तैयार तने सुनो। हरे आत्मा के, हरे आत्मा के कर तैयार। मैं तो रहूं या न जाना, मैं तो रहूं या न जाना, करो तो ध्यान। प्रभु होवे सके जान तने सुनो। हरे आत्मा के, हरे आत्मा के कर तैयार। तो जरूर वीडियो में बनल रहा और चैनल के सब्सक्राइब जरूर करवा। वही चीखी जहाँ हमारे मने सेवकाई आराम करे का है और उस जगह करो और उस स्थान में हम पहुँच चुकी और भाई सुमन के साथ में, भाई राम कुमार के साथ में हमारे मने आही और हमार ग्रुप है। तो वीडियो को ज़रूर लाइक करते रहा।